हाँ जी दोस्तों, जॉन डीयर 5075 ई ट्रैक्टर खड़ा जी सेल वास्ते। मॉडल हैगा जी 2021, कीमत 15 ਲੱਖ ਤੇ 60,000 रुपया। एसी हीटर बिल्कुल ओके आ, बैक कैमरा वगैरह लग्या होया। ट्रैक्टर फुल टॉप मॉडल ट्रैक्टर आ, बहुत ही घट चलिया होया। कोई तूड़ी वाली मशीन ते जां कोई इस तरह के इंप्लीमेंट ते नहीं चलिया होया। बिल्कुल कल्ली खेतीबाड़ी ते चलिया ट्रैक्टर ते पूरा साफ आ। बाकी नंबर डिस्पले ते चली जाता है। ज़्यादा जानकारी वास्ते तुसीं कॉल कर सकते हो। तो वीडियो नूं शेयर जरूर करो जी। धन्नवाद।